जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज आए हन हमन गरजई धाम। ये मोर गांव के पास में हावे, पीपरछेड़ी, धमना और मदनपुर के बीच में स्थित हावे गरजई धाम करके। तो भाई मन ला बाहर से आए तो ये मन ला दिखा देथों करके यहाँ लाए हों। और अभी ऊपर जाबो और वहाँ के अतका जल्दी ऊपर जाबे? निपोरी। अरे, वहाँ ऊपर चलबो। तो चलो। तो बड़ा मजा आने वाला है संगवारी हो, अमलेश भाई के साथ पहली बार घूमे ला आए हैं पर्यटन स्थल में अमलेश भैया। तो मजा भी आथे। और फुल एंजॉयमेंट। अब देखो हमन कहाँ वहाँ। बाकी संगवारी मन पीछे में आवत मान दे। धीरे से। चार्जिंग। एक बात बताओ। अरे सुनो। जेपीजी फाइल में। संगवारी हो, जब यहाँ पानी के व्यवस्था नहीं रहिस हे पहली, तो अतना चढ़ाई ले तुमन ह अइसने नॉर्मल चढ़त हव। हाँ। लेकिन यहाँ पानी पहली श्रद्धालु मन बर लेगे ना, तो टीपा में कांवर बना के लेगे। अच्छा। एक बार महूँ लेगे रहेंव, मोर हालत खराब हो गइस हे, लेकिन ते दिन ले छोड़ दिस हे। नहीं, नहीं, लेगे हँव एक बार, ओकर बाद नहीं ले। मतलब अपन कर्तव्य पूरा कर दिस, बात खतम हे मेले, है ना भाई? हमनी तो एक टीपा ला चढ़ी। अब पार ज्यादा जाने के कोशिश झन करहू, ए बबा इहाँ बइठे रहे ना, पुजारी तिकर मन बर गांजा घलो चढ़ाए। वो बरसों में 500 साल पुराना डोकरा है वो, हाँ, गांजा घलो चढ़ाए हो। गांजा घलो चढ़ाए, भगवान में नहीं, अपन आप में। तो अमलेश भैया, यहाँ मेला वगैरह कुछ भराथे यहाँ, मतलब मंदिर के? हाँ, नवरात्रि में यहाँ मेला भराथे कुमार, और का बोलथे, चैत्र के नवरात्रि। चैत नवरात्रि है ना? हाँ। चैत नवरात्रि भराथे, और वो वाले नवरात्रि में बहुत भीड़ रहथे, श्रद्धालु मन बहुत दूर दूर से आथे, ज़्यादातर नहीं जाने, हाँ, लेकिन अब जानही। चढ़त चढ़त हफर गे हन हमन ह। चढ़त चढ़त हफर गे हन, बूता बन गे हे, मंदिर ह ऊपर में हे, अभी थोड़ा देर अउ बचे हे। तो चल ऊपर में बनाथन जाके। ऊपर में बना। तो संगवारी हो, हमन गरजई धाम में पहुंच गए हन। अभी ऊपर जाने वाला, जहाँ माता के मंदिर विराजमान है। चलो, आप मन ला लेके चलथन। चलो, हमर सबो संगवारी अभी हावे साथ में। तो सबो कोई जाओ। गेन फिलहाल ऊपर में, कहीं नहीं हाथ गोड़ टोरत, तो थोड़ा चलो सुरता लिया जाओ, का बोल सकते हो? तो का संभवतः पहुंच गए ना ऊपर में, जाके थोड़ा सा शूट करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मनवा भाई भी हमर ऊपर जब चढ़ जाओ ना, आज पी वहाँ पास के नजारा हरे। आज पियल छोड़ दे, आज यहाँ मंदिरे चढ़ने के सबो नशा उतर गे किदे। पूरा नशा उतर गया। यहाँ तो भैया बाहर के सीन ला देखो, ये देखो कितना ऊपर आए हमन। लाइट भी है, तोर साथ ही रहना है भैया। तो चलो तैयार कर देती। अमलेश भैया। एला चिन्हा तो नहीं, कौन है? चिन्हे चिन्हे कर लगत नहीं, पुरवा रही पर। देख का करे हुए हैं भाई। यहाँ इतना बेहतरीन नजारा है, का बताऊँ, देख सकते हो आप। दूर दूर तक दिखत है। खुद में 2 मिनट में नींद पड़ गई। हाँ, आराम से। हाँ। जबरदस्त। तो संगवारी हो, गरजई धाम पहुंच गए हन और ऊपर में अभी हवन। ऊपर के पथरा से जब चढ़बे ना, तो यहाँ का नजारा ऐसे दिखथे कुछ। आप मन देख सकते हो, यहाँ का आसपास का पूरा गांव नजर आथे। हफरा ये हफरासी लाग गए। चढ़ात ले बुता बन गए। ये दादा। अरे यार, देख के रहो, देख के रहो।